ए जी समधि के मोछिया कमाल कइले बा। ए जी समधि के मोछिया कमाल कइले बा। हमरा आंगना में झाड़ू के काम कइले बा। हमरा आंगना में झाड़ू के काम कइले बा। ए जी दुल्हा के गलिया बवाल कइले बा। हमरा किचन में टमाटर के काम कइले बा। ए जी दुल्हा के गलिया बवाल कइले बा। हमरा किचन में टमाटर के काम कइले बा। ए जी समधि के दीदिया कमाल कइली जी। हमरा दुआरा पर डांसर के काम कइली जी।